फैसला जुइ मजूनि खला। तर व अन्तरिम आदेश जारी यायेवला मयायेवला धया गुखुन्हु 2 गते छिजि अन महाधिवेशन सुरु जू खः, नेवाः देय् दबूया, नवलपरासी, पूर्वी नवलपरासी अथवा नवलपुरय्। उखुन्हु हे शुक्रबार, 2 गते शुक्रबार थन उच्च अदालत पाटनं छगू आदेश तल। छिपिं वयाः थःगु खँ क्लियर यायेत वा, नत्र छिपिन्त निरन्तरता बीवला मबीवला अन्तरिम आदेश। थथे व थौं हे व जुयाच्वंगु अधिवेशन छिपिं रोके याना वा धयाः धाल। आः जिपिं वना 12 गते तिथि तोके यानातःगु खः। आः 12 गते छु धाल धाःसा अन्तरिम आदेशय् निरन्तरता बी म्वाःल, छाय्धाःसा उखुन्हु अधिवेशन रोके जुल। तर छु धाःसा थ्व निवेदकपिं नं, व शंकर नारायण धाःम्ह जुन पोखराया पासा खः, उपिं नं गु रिट निवेदन बियातःगु दु खः। व रिट निवेदनय् अन ल्ह्वनातःगुपट्टि फुक्कं न्ह्यसः आः फाइनल हियरिङय् जक तुंगइ जुइ नि धयाः व आदेशय् च्वयातःगु दु। अय्जुयाः छु धाःसा उपिं नं गुगु खँ ल्ह्वनातःगु दु, जस्तै विधान संशोधनय् संस्थापक सदस्यत सहभागिता, उपिन्त रिन्यू याये मब्यूगु खँय्, उपिन्त महाधिवेशनय् मसःतःगु खँ, उपिन्त चुन्ने चुनिने अधिकार नं वञ्चित यात धयागुपट्टि गुलिं खँ खः। व खँ छु धाःसा व गम्भीर खँ दु। अय्जुयाः छु धाःसा अदालतं फैसला मयाःक झीपिं न्ह्यःने वंसा हानं कन्हय् झीपिं अधिवेशन यायेगु। आः थन छु धाःसा का रोके मजुल धाः धायेगु। अले अधिवेशन याना वन हानं कन्हय् व उल्टै जुल धाःसा हानं कार्य समितिया वैधानिकता क्वेसन वइ। हानं झीपिं व अधिवेशनया वैधानिकताया प्रश्न वइ। अय्जुयाः न्ह्यसः न्ह्यःने वइ। अय्जुयाः तुंग्याना बरु गुलि फु उलि याकनं व क्वेसनया निराकरण यानाः न्ह्यःने वनेगु पलाः छ्येगु हे बांलाः। व कानुनी नं खः, कानुनी व्यवस्था नं खः, जिपिं, व थ्योरिटिकल सैद्धान्तिक खँ नं खः। कोर्टं हे अथे धयातःगु दु। निवेदकपिं नं ल्ह्वना वःगुपट्टि खँय् फाइनल तुंगु लिपा फैसला जुइबलय् जक जुइ धयाः च्वयातःगु कथं झीसं आः उत पियाच्वने माल, पिये माल, आः वनाः प्रतिरक्षा याये माल, उपिं रिट खारिज याये माल, आः झीसं न्ह्यःने वनेत लँ चाली। थ्व रिट पिटिसनय् मेलमिलापया व्यवस्था मरु। आः उपिं नं लित काल धाःसा मेगु हे खः। उपिं नं रिट लित काल धाःसा मेगु हे खः। मखु ला, आः जिपिं नं छु धाःसा व नं लित काल धाःसा जिपिन्त छुं हे ल्याः मरु नि। तर छु धाःसा उपिं नं न्ह्यसः गुगु तयातःगु दु, जुन न्ह्यसः ल्ह्वना वयाच्वंगु दु, वइत व अदालतं निराकरण यानाबी माल नि। उपिं नं व गु क्वेसन अथवा न्ह्यसः उठे यानातःगु दु, जिपिन्त वञ्चित यात, जिपिन्त अन्याय यात, जिपिन्त सहभागी जुइ मबिल, जिपिं सहभागी जुइ चुन्ने चुनिने अधिकार नं वञ्चित यात धयागु खँ वा, माः ला म्वाः, व न्यायिक रूपं निराकरण याये माःगु विषय खः। उपिं अधिकार दु ला मरु धयागु खँ नं झीसं अन तुंगः थ्यने माःगुपट्टि खँ खः। अय्जुयाः छु धाःसा थ्व मुद्दायात झीसं तुंगः यानाः न्ह्यःने वनेमाः। छु धाःसा रिट पिटिसन खः, हानं उच्च अदालतय् याकनं अन पाः वइ। अय् ताःहाकः वनेगुपट्टि केस मखु। उगु ट्याबु जुल धाःसा थ्व अन्तिम हे खः। रिट धाःगुपट्टि उच्च अदालतं हे अन्तिम जुइ। सु बुइ व च्वय् वनेगु खालि छगू दोहोर्‍याइ पाउँ धयागु जक निस्सा फ्वना वनेमाः। आः निस्सा बी धुंकाः वा गुबलें गुबलें का व निस्सा बियाः मुद्दा ल्ह्वनाः हानं वनेगु धयागु खँ मेगु हे खँ खः। लिखित जवाफ तयेसाथ पेशी वनी, पेशी वनीसाथ तुंगः जुइ। आः 6 महिना, म्याक्सिमम 4-5 महिना, 6 महिना व छगू प्रक्रिया दु। अदालतय् पेशी तयेगु नं प्रक्रिया दु। अय्जुयाः गुलि फु हाइकोर्टय् केसपिं याकनं हे सिधइ। हाइकोर्टय् छु धाःसा मुद्दा निराकरण यायेगु। आः सर्वोच्चय् धाःसा अप्वः हे मुद्दा संख्या दु। तर हाइकोर्टय् एकदम फास्ट हे जुयाच्वंच्वंगु दु। हानं व छगू छु धाःसा पब्लिक इन्ट्रेस्टया केस नं जुल। सार्वजनिक सरोकारया विषय नं जुल। हानं झीसं नेवाःत गुलि फु उलि छपु जुइमाःगु कन्डिसन नं दु। अय्जुयाः व न्ह्यसः गु अदालत वने हे म्वाःगुपट्टि न्ह्यसः थःगु हे परिवार दुने च्वनाः, थःगु हे नेवाः देय् दबू दुने च्वनाः निराकरण याःगुपट्टि विषय खः। तर व निवेदकपिं उखे वन, वंसां नं आः व मुद्दा याकनं हे तुंगः यानाः न्ह्यःने वन धाःसा बांलाः। झीसं आः प्रक्रियागत खँ व हे खः, कानुन सम्मत खँ व हे खः। आः उपिं न्हापा हे विथड्र यात का म्वाःल। आः झीसं मिलय् जुयाः वनेगु धयाः निवेदन लिकयाः विथड्र यानाः लिकयाः वल धाःसा वा झन सुनमा सुगन्ध हे जुल। अधिवेशन लिपा हे, अधिवेशन छु धाःसा अधिवेशन याःसां नं ल्याः मरु, तर सबजुडिस जुल छु। सबजुडिस धयागु छु धाःसा अदालतय् विचाराधीन जुल मुद्दा। आः झीसं अधिवेशन यानाः न्ह्यःने वनेगु। आः थन छु धाःसा कार्य समिति बनै जुइ, अधिवेशन जुइ, तर अदालतं अःखः यानाबिल धाःसा वा हानं मुद्दा धाःगु वा मुद्दा हे खः। का उपिं माग बमोजिम जुल धाःसा थ्व कार्य समिति आः गठन जू, अधिवेशन गठन जू, कार्य समिति नं वनी। अले हानं अधिवेशन हे अवैधानिक जुल धाःसा झन गन्जागोल जुइ नि। अय्जुयाः छु धाःसा उलि तक भतिचा ई खः, पिया हे वनेमाः। आः जिमिगु एडभाइस नं, जिमिगु सुझाव नं व हे खः।